श्रीगणेशाय नमः। ॐ हनुमते नमः। मारुतिकवचम्। ॐ नमो भगवते विचित्रवीरहनुमते प्रलयकालानल प्रभा प्रज्वलनाय प्रतापवज्रदेहाय अंजनागर्भसम्भूताय प्रकटविक्रम वीरदैत्य दानव यक्षरक्षोगण ग्रहबन्धनाय भूतग्रहबन्धनाय प्रेतग्रहबन्धनाय पिशाचग्रहबन्धनाय साकिनी डाकिनी ग्रहबन्धनाय काकिनी कामिनी ग्रहबन्धनाय ब्रह्मग्रहबन्धनाय ब्रह्मराक्षस ग्रहबन्धनाय चोरग्रहबन्धनाय मारीग्रहबन्धनाय एहि एहि आगच्छ आगच्छ आवेशय आवेशय मम हृदये प्रवेशय प्रवेशय स्फुर स्फुर प्रस्फुर प्रस्फुर सत्यं कथय व्याघ्रमुखबन्धन सर्पमुखबन्धन राजमुखबन्धन नारीमुखबन्धन सभामुखबन्धन शत्रुमुखबन्धन सर्वमुखबन्धन लङ्काप्रासादभञ्जन अमुकं मे वसमानय क्लीं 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 ह्रीं श्रीं श्रीं राजानं वसमानय श्रीं ह्रीं क्लीं स्त्रिय आकर्षय आकर्षय शत्रून् मर्दय मर्दय मारय मारय चूर्णय चूर्णय खे खे श्रीरामचन्द्राज्ञया मम कार्यसिद्धिं कुरु कुरु। ॐ रां ह्रीं ह्रूं ह्रैं रौं ह्रः फट् स्वाहा। विचित्रवीर हनुमन् मम सर्वशत्रून् भस्मीकुरु कुरु। हन् हन् हुं फट् स्वाहा। 11 शतवारं जपित्वा सर्वशत्रून् वशमानयति नान्यथा इति। श्रीहनुमद अष्टकम्। विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरम् त्रिलोकभक्तरञ्जनं भजे समीरनन्दनं। जगज्जनार्चितार्चितं जगज्जनानुमोदितं पुरारिनामजापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्मजातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितम्। अपीशयोगकारकं नखायुधारिघातकं निशाचरादिमारकं नमामि सामगायकम्। यशोभितानधारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गजास्त्रिधारिवानरम् जितेन्द्रियादिवन्दितं नमामि रामपालितम्। महासमुद्रलङ्घितं महोरगादिनाशितं प्रपञ्चभारहारकं नमामि विघ्नघातकम्। सुधामयूखधारकं विरोधिवर्गदारकम् कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्। इति प्रदीप्तकुमारनन्दशर्म विरचितं श्रीहनुमद अष्टकं समाप्तम्। श्रीहनुमद्रक्षास्तोत्रम्।
वामे करे वैरिभिदं वहन्तं शैलं परे शृङ्खलहारटङ्कं ददानमक्षाच्छसुवर्णवर्णं भजे ज्वलत्कुण्डलमाञ्जनेयं पद्मरागमणिकुण्डलत्विषा पाटलीकृतकपोलमस्तकं दिव्यहेमकदलीवनान्तरे भावयामि पवमाननन्दनम् उद्यदादित्यसङ्काश मुदारभुजविक्रमं कन्दर्पकोटिलावण्यं सर्वविद्याविशारदं श्रीरामहृदयानन्दं भक्तकल्पमहीरुहम् अभयं वरदं दोर्भ्यां कलये मारुतात्मजं वामहस्ते महाकृच्छ दशास्य करमर्दनम् उद्यद्वीक्षणकोदण्डं हनुमन्तं विचिन्तयेत् स्फटिकाभ्यां स्वर्णकान्तिं द्विभुजं चाकृताञ्जलिं कुण्डलद्वयसंशोभिमुखाम्भोजं हरिं भजे। श्री हनुमद्रक्षास्तोत्रं सम्पूर्णम्। शत्रुञ्जय हनुमत्स्तोत्रं श्रीमन्तं हनुमन्तमातरिपुभिद भूभृतरुभ्राजितं चाल्पदबालदिबन्धवैर्निचयं चामीकराद्रिप्रभम् अष्टौ रक्तपिसङ्गनेत्रननिलं भूभङ्गमङ्गस्फुरत् प्रीद्यच्चण्डमयूखमण्डलमुखं दुःखापहं दुःखिनां कौपीनं कटिसूत्रमौञ्ज्यजिन युगदेहं विदेहात्मजां प्राणाधीशपदारविन्दनिरतं स्वान्तं कृतान्तं द्विषां ध्यात्वैवं समराङ्गणस्थितमथा नीयं स्वहृत्पङ्कजे सम्पूज्याखिलपूजनोक्तविधिना सम्प्रार्थयेत् प्रार्थितम्। हनुमन्नञ्जनीसूतो महाबलपराक्रमः लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय मर्कटाधिपमार्तण्डमण्डलग्रासकारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारीति निपातय अक्षयन्नपि पिङ्गाक्षक्षितिशोकक्षयङ्करः लोलल्लाङ्गूलपातेन ममारीति निपातय रुद्रावतार संसार दुःखः भारापहारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय श्रीरामचरणाम्भोजमधुपायतमानस लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय बालिकोदरदक्लान्त सुग्रीवो नमोचन प्रभो लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय सीताविरहवारीशमग्नशीते सतारका लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय रक्षो राजप्रतापाग्निदद्यमान जगद्धन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय ग्रस्ताशेषजगत्स्वास्थराक्षसाम्भोधिमन्दर लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय उच्छगुच्छस्फुरद्भूमिजगद्दग्धारिपत्तन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय जगन्मनो दुरुल्लङ्घ्य पारावारविलङ्घन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन निपातय स्मृतमात्र समस्तेष्टपूरक प्रणतप्रिया
लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय रात्रिञ्चर्चमूरासीकर्तनैकविकर्तन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय जानकी जानकीञ्ज्यानि प्रेमपात्र परन्तप लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय भीमादिकमहावीर वीरावेशावतारक लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय वैदेही विरहक्लान्त रामो रौषकविग्रह लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय वज्राङ्गनखद्रष्ट्रेश वज्रिवज्रावगुण्ठन लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय अखर्वगर्वगन्धर्व पर्वतो भेदेन स्वरः लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय लक्ष्मणप्राणसन्त्राणत्राता तीक्ष्णकरान्वय लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय रामाधिविप्रप्रयोगार्थ भरताद्यातिनाशने लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय द्रोणाचलसमुक्षेप समुक्षितारिवैभव लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय ईताशीर्वादसम्पन्नस्तमस्तावयवाक्षत लोलल्लाङ्गूलपातेन ममारातीन् निपातय इत्येवमस्वत्थलोपविष्टः शत्रुञ्जयं नाम पठेत्वयं यः सा शीघ्रमेवास्तु समस्तशत्रुः प्रमोदते मरुतजप्रसादात्।